ई लेखा इन्ना धर्मेसिन सारना एड़पा नू ई आयो बाबागर गेच्छा गेच्छन ती बरचकानर। होरमर चाला आयोन महसूस नना लक्कनर। होरमर चाला आयोन भितरे जियन ती सारा लक्कनर। भितरे जियन ती महसूस नना लक्कनर। सचमुच एंग्है जिया नू, एंग्है काया नू चाला आयो गही शक्ति प्रवेश मना लक्की रई, शक्ति गही बरआ लक्की रई। और एंग्है जिया नू, काया नू जो भी रोग रई, दुख रई, हुरमी चाला आयो गही कृपा गने, चाला आयो गही शक्ति गने हुरमी तरकुटी मना लक्की रई। ईर अक्कुन 3 मिनट सारा लक्का रअनर। भगवानेसिन एरना मुश्किल रई, चाला आयोन एरना मुश्किल रई, केवल महसूस नना ओंगोत, केवल सारा ओंगोत। तो इन्ना धर्मेसिन सारना एड़पा गही अगुवाई नू इस प्रकार दिम ज्ञान और बुद्धि आदिवासी सत प्राकृति सरना धर्म प्रार्थना सभा गही अगुवाई नू चितारआ लक्की रई। इसन बहुत बग्गे बरनर, लेकिन इन्ना बहुत सारे धर्म आयो धर्म बाबागर इन्ना ता जो भारत बंद रई, ई भारत बंद नू सहयोग नना गे, सफल नना गे मल बरचर। तो ईर इन्ना दुख नू हूँ, तकलीफ नू हूँ, रुकावट नू हूँ, इन्ना ईर अंड़सियर और धर्मेसिन सारा लक्कनर, चाला आयोन सारा लक्कनर और महसूस नना लक्कनर कि एंग्है काया गा ठीक मंजा से मंजा, एंग्है एड़पा ता ख़द्द ख़र्रर गही जिया काया हूँ ठीक मना लक्की रई। शांत मना, नुक्कुरना मल्ला, एकदम इत्मीनान शांत। और एंग्है परिवार ता आलर गही हूँ आशीर्वाद इस्ते अंड़सा लगी अन्ने महसूस नना लक्का रअनर। इन्ना नम्है चाला गही महत्व बहुत रई, लेकिन इदिगही गलत तरीका और गलत विधि की वजह से समेटना गही अड्डा नू और भी नाम उलझुरदत, और भी पड़झरदत, और भी नाम गिरावट नू कादत। इन्ना केतना दव ले से इन्ना धर्म पिंडा कमअर की होरमाम इन्ना करम मूलिन ती, धर्म मूलिन ती, होरमिन ती अर्जी ननर की आशीर्वाद नेआलदम की हे चाला आयो, हे सत धर्मेस एम्है, होरमार अर्जी बिनती ननर की एमा गे सुख चिके। जय चाला, जय करम बाबा, जय धर्म बाबा, एम्है जिया काया नू समसरआ, समसरआ, और एम्है रोग दुखन तरकुटी ननके, और एमा गे निंग्है शक्ति चिके। एम्है शरीर नू शैतान दुश्मन गही या कोई भी दुख तकलीफ रई, होरमी तरकुटी ननर की एमा गे शक्ति चिआ, आशीर्वाद चिआ। एम इन्ना धर्मेसिन सारना एड़पा बरअर की अर्जी नना लक्कदम, महसूस नना लक्कदम, एमा गे सुख चिके, शांति चिके, प्रेम चिके, और स्वयं गही सरना धर्म मजबूत नना ओंगोम, अन्ने एमा गे आशीर्वाद चिके, और एमा गे प्राकृतिक गही स्वभाव गुण चिके। जय करम बाबा, जय धर्म बाबा, जय सरना, जय सरना। अक्कु तीखलन उइया, थोड़ा सा हल्का हल्का रख दा, हल्का हल्का, और तीखलन उइया, और इदिन कालो बेरे मोखनुम काल के, अक्कुन अमके मोखा, ई कालो बेरे एड़पा अंड़सनुम अंड़सनुम ओन्टा दो दो ठो दाना मोखनुम मोखनुम काल के, और निम्है जो अक्कुन बीमारी रई, एड़पा अंड़सते अंड़सते तीखलन मोखते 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 एड़पा अंड़सते अंड़सते छू मंतर मनो कालो, खतम मनो कालो। है ना? जय चाला, जय चाला। होरमा तीखलन उइया, अपन खुट गुट्ठिन या थैला गुट्ठिन उइया के, और इस्ते के लिए जब गेट अम्बोर, इस्ते के कालोर अबड़े होरमर, इदिन हल्का हल्का ओन्टा दो दो मोखनु मोखनु एड़पा गुट्ठी काल के। जय सरना। साँस के माध्यम से जो नाम भीतरे साँस होअदत, आ धर्मेस की शक्ति कोरआ लगी रई। और जो बाहरी साँस उरखा लगी, भीतरेन ता गंदगी रई, और भीतरेन ता शैतानी शक्ति रई, आद उरखा लगी रई। और फिर नाम साँस होअदत, साँस होअदत तो आ धर्मेस की शक्ति कोरआ लगी रई। और साँस जो नाम ओथरदत बाहरी, आद शैतान गही शक्ति उरखा लगी, ने महसूस नना, महसूस नना, महसूस नना।